तो संगवारी हो, देख सकत हा, फटाका फोड़ई चालू हे। ओदे अपने कोनो फेंक दरिस फटाका, लगत हे लइका ह। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त आज हे दिवाली, अउ हमर गांव म तो अभी ओतना ज़्यादा माहौल नइ हे दिवाली के। बहुत कम सब लइका मन फटाका उटाका फोड़त हे। सबके घर म भी झालर उलर बहुत कम लगे हवय। तो आप मन ला दिवाली के हार्दिक हार्दिक शुभकामनाएं हवय। ठीक हे, अउ आज दिखाबो कि हमर गांव म दिवाली हमन कइसे मनात हन तेला। ठीक हे संगवारी हो, वीडियो में बने रहा अउ आगे आप मन ला दिखाबो। तो संगवारी हो, देख सकत हा, 7 बज गे हे। अब सबके घर म मस्त दिया जले चालू हो गे हे। सब अपन अपन छत म दिया टांगे हे अउ सब दुआरी म अपन घर के। ये देख सकत हा संगवारी हो, ये घर म मस्त झालर लगे हे। कितना मस्त लाइटिंग दिखत हेवय। अउ बाकी सबके घर म दिया जलत हे ऊपर मन म। एती लइका मन फुल मस्त फटाका फोड़त हे लइका मन ह। ए देख सकत हा संगवारी हो, मिर्ची फटाका ल सब लइका मन जला जला के फेंकत हे। मोला तो फटाका से डर लगथे बहुत ज़्यादा। ये चकरी फटाका के ऊपर म कूदत हे लइका मन ह, अउ कभी-कभी चकरी फटाका भी फूट जाथे। एक बार मैं बचपन म फोड़त रहेंव त ए दे मोरे तीर म लाके एक झन लइका ह फटाका ल फोड़ दिस, अउ मोला पता नइ चलिस हे। मिर्ची फटाका। मोरो बर फटाका लाए हे काय, महूँ फोड़हूँ थोड़ा टाइम म। आप मन के साइड दिवाली कइसे मनत हे, ओला कमेंट जरूर करिहा, जो जो वीडियो ल देखत हो ते मन ह। ए हमर घर के संगवारी हो, गेट ए, देख सकत हा, गेट म कितना मस्त फूल छाए हे। एक ठो वीडियो म आप मन ले फूल के बारे म बता रहे हूँ। ए फूल ह रात के वाइट कलर म ये ह हो जाथे अउ सुबह ये ह लाल कलर हो जाथे। ए फूल के खासियत हे संगवारी हो। हमर घर के अंगना म रंगोली भी बनाए हे, अउ रंगोली ला आप मन ला दिखाए के कोशिश करत हूँ। ये देख सकत हा, हमर घर के अंगना म मस्त रंगोली बनाए हे। ये दे, अउ ये आमा पत्ता, कनेर पत्ता, सब ये मन ला भी घर के आंगन म लगाही। देख सकत हा, ये देख सकत हा, अनारदाना जलात हे लइका मन ह। लइका रहेंव त महूँ बहुत फटाका फोड़त रहेंव, अब बड़े बाढ़े के बाद इंटरेस्ट थोड़ा कम हो जाथे। तो संगवारी हो, देख सकत हा, फटाका फोड़ई चालू हे। ओदे अपने कोनो फेंक दरिस फटाका, लगत हे लइका ह।